कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक बाय मंटू मनी। आज की नैले बनी नीला रंग साड़ी बुक कला राजा बोला के गाड़ी। म्यूजिक बाय मंटू मनी। सुनाए परमेश पिया कर जानी माना एक नला हो जतैया। चलिए ना जी। संविधान हो गरीब समाज खातिर रहले महान हो। जय जय भीम, जय जय भीम। म्यूजिक बाय मंटू मनी। अपना कलमिया से लिखे इतिहास हो भारत देश वाला बन गइले खास हो। अपना कलमिया से लिखे इतिहास हो भारत देश वाला बन गइले खास हो। अपन बनले पहचानवा। जय भीम, जय जय भीम। म्यूजिक बाय मंटू मनी। बाल समाज के अधिकार उन्हें आइले दावा पर अपन जनऊ। भीम जी के नाम से म्यूजिक बाय मंटू मनी। आँखी में चश्मा कपड़ा पहनेला नीला बहुजन से काफी अवार्ड सखी मिला। आँखी में चश्मा कपड़ा पहनेला नीला बहुजन से काफी अवार्ड सखी मिला। भीम जी के नाम से बलम सबके सेवा करेला। भीम जी के नाम से बलम सबके सेवा करेला। आँखी में चश्मा कपड़ा पहनेला नीला बहुजन से काफी अवार्ड सखी मिला। भीम जी के नाम से बलम सबके सेवा करेला। भीम जी के नाम से बलम सबके सेवा करेला। सेवा करेला। बाबा साहेब के साथ फोटो पिया धरेला इंसाफ के लड़ाई पिया लड़ेला। भीम जी के नाम से बलम सबके सेवा करेला। भीम जी के नाम से बलम सबके सेवा करेला। भीम जी के नाम से म्यूजिक बाय मंटू मनी। अच्छा करम कैले
आवे